नमस्कार संगवारी हो, स्वागत आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के हम बात करबो एक बहुत ही जबरदस्त ऐतिहासिक छत्तीसगढ़ी फिल्म। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ मोर छइहां भुइयां के, जेकर संगवारी हो पहला पार्ट और दूसरा पार्ट छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पूरा बवाल मचा के रख दे गे हवय। जेकर संगवारी हो बहुत ही जल्द अवइया हवय मोर छइहां भुइयां 3। जी हाँ संगवारी हो, सतीश जैन जी लेके आत हवय मोर छइहां भुइयां 3। त फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो ये वीडियो में, त वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में हो त चैनल सब्सक्राइब जरूर करें, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। त दर्शक मन के बहुत ही ज्यादा भीड़ लगे रिहिस हवय संगवारी हो मोर छइहां भुइयां 2, जेला के संगवारी हो आप मन जरूर देखे होहा। अभी भी ये मूवी ह जो मेला ठेला लगत हवय छत्तीसगढ़ में, सब में बवाल मचात हवय। बहुत ही अच्छा खासा कमाई करे रिहिस हवय मोर छइहां भुइयां 2। और मोर छइहां भुइयां 1 संगवारी हो छत्तीसगढ़ के बहुत ही मतलब के ऐतिहासिक फिल्म माने जाथे मोर छइहां भुइयां पार्ट 1 ला संगवारी हो। और ये दोनों फिल्म के सक्सेस के बाद संगवारी हो सतीश जैन जी लेके आत हवय संगवारी हो मोर छइहां भुइयां 3। जी हाँ संगवारी हो, जेमा के निर्माता निर्देशक सतीश जैन और सह निर्माता के रूप में हमन ला ललित सिन्हा देखे मिलत हवय। अउ बाकी संगवारी हो आप मन ला फिल्म के सहयोगी किरदार में संगवारी हो आप मन ला देखे मिलही सिद्धार्थ सिंह, चंदनदीप, कुंड्राथुर बाबू, तुलेंद्र पटेल, मृत्युंजय सिंह, आलेख चौधरी, भूपेंद्र चौधरी, भूपेंद्र चंदनिया, सलीम अंसारी और सतीश जैन, मतलब कि सरिता जैन। जी हाँ संगवारी हो, सतीश जैन फिल्म प्रोडक्शन के बैनर तर ये मूवी ल बने जात हवय संगवारी हो। ये मूवी आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में 16 मई 2025 के देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, 16 मई 2025 के ही ये मूवी आप मन ला आप मन के नजदीकी सिनेमा घर में देखे मिल जाही। ये फिल्म के संगवारी हो जो ट्रेलर सॉन्ग वगैरह आने वाला हवय, ओला संगवारी हो सुंदरानी म्यूजिक यूट्यूब चैनल के द्वारा प्रस्तुत किए जाही। तो हो सका संगवारी हो यूट्यूब चैनल ला चेंज भी किए जा सकत हवय, लेकिन जहाँ तक संगवारी हो खबर हवय सुंदरानी म्यूजिक के बैनर तले संगवारी हो ये मूवी के जो ट्रेलर और सॉन्ग वो हवय जो रिलीज होने वाला हवय संगवारी हो। मोर छइहां भुइयां 3 के कहानी के बारे में बात करथन त संगवारी हो जो मोर छइहां भुइयां 2 कहानी जे मेला खत्म हो रहिस हे, वही मेला संगवारी हो ये मूवी के कहानी स्टार्ट होय हवय संगवारी हो। बात करथन एमा कलाकार के त संगवारी हो मन कुरैशी रही, दीक्षा जायसवाल रही, दीपक साहू रही अउ ईशा घोष, ये मन तो रही संगवारी हो मोर छइहां भुइयां 2 के किरदार। अउ साथ ही साथ संगवारी हो एमा एक नवा हीरो लक्षित झांझी अउ एक नवा हीरोइन के भी एंट्री कर दिए गे हवय। त संगवारी हो आगे के कहानी दिखाए जाही। वैसे तो संगवारी हो मोर छइहां भुइयां 2 के कहानी जैसे कि आप मन देखो त आप मन ला पूरा हो गए जैसे लगत रहिस होही, लेकिन संगवारी हो ये मूवी के कहानी आगे बढ़ाए गे हवय। त संगवारी हो पूरा डबल पारिवारिक ड्रामा आप मन ला ये मूवी म देखे में मिलही कहानी के दम म। त संगवारी हो बहुत ही बेसब्री से इंतजार करत रहा 16 मई 2025 के। त संगवारी हो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और साथ ही साथ संगवारी हो आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन ला कमेंट जरूर करें। हमन आप मन के कमेंट पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगला वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।